दुर्घटना अल्पके बंचीगला ट्रेन चालक। हाँ दर्शक आज सकाळु सकाळु शिवलिंगपुर निकट में देखा मिलूची एक मालवाही ट्रेन रो इंजिन लाइनच्युत दुर्घटना। अल्पके मरु मरु बंचीगले ट्रेन चालक। एबे दुर्घटना घटिबा परे ट्रेन चलाइबा पई बारण होइतबारु समस्त रेल स्टेशन को खबर दिया जायछि। तबे संपूर्ण घटना जानिबा पई आसंतु सेही घटना स्थल उपरे नजर पकाइबा। पूर्वरु अनेक थर केन्दुझरु पताबांछा निकटस्थ शिवलिंगपुर रे अधिक लाइनच्युत होई ट्रेन दुर्घटना देखिबा मिलिछि। आज मध्य सकाळु समान घटना देखा मिली। ए मालवाही ट्रेन टी विशाखापट्टनम अभिमुखे जाउथिला। आ सेही समय रे शिवलिंगपुर निकटस्थ पहाड़रू एक पत्थर खसी ट्रेन ऊपर पड़िछि। से पत्थरटी खसिबा फल रे ट्रेन रो इंजिन ऊपर लागिथिला, जहा द्वारा कि ट्रेन टी लाइनच्युत होइथिला। आ एबे किछि फोटो माध्यम रे देखिबा मिलिछि जे सेही ट्रेन रो लाइन कटि जाइछि। कोरापुटरू विशाखापट्टनम मध्यम रे शिवलिंगपुर पहाड़ी अंचल होइतिबारु एवं सेठाकार रास्ता पुरातन रेलपथ होइतिबारु से स्थान रे बारंबार ट्रेन दुर्घटना देखिबा मिलुछि। आपण माने ए दृश्य देखि ठीक बुझि पारुथिबे जे पत्थरटी पहाड़ उपरु खसी पड़िछि। एई घटनाटी घटिछि कोरापुट सीमांत आंध्र प्रदेश रो शिवलिंगपुर निकट रे। दर्शक बंधु आशा करूछि ए वीडियो आपण मानकु निश्चय रूपरे भलो लागिथिबो। जदि आपण माने ए भଳି नुवा नुवा वीडियो देखिबा पई चाहुछन तबे निश्चय रूपे हम चैनल सहित जोड़ी होई रहंतु एवं हम चैनल टिकु लाइक शेयर सब्सक्राइब करबा सहित कमेंट माध्यम रे आपनक मतामत देबा आदो भूलिबे। ब्यूरो रिपोर्ट TVP News 9।